مهاراج جن هن هفتي جي انمول وچن ۾ پنهنجي واڻي ۾ فرمائن ٿا، آپن کيل آپ ڪر ديکي. آپن the آپ ڪر ديکي. آپن کيل آپ ڪر ديکي. آپن کيل آپ ڪر ديکي. کيل سنڪوچ تو نانڪ ايڪي. کيل سنڪوچ تو نانڪ ايڪي. چئو هري رام. ستگرو پنهنجي مٺي ربي واڻيء ۾ فرمائن ٿا ته اهي پرماتما، اهي ڀڳوان آپن کيل، پاڻ ئي اهو کيل جي هن کيل جي رچنا ٿو ڪري، سرشٽيء جي رچنا ٿو ڪري، پاڻ ئي انهي کيل کي ڏسي ٿو. کيل سنڪوچي، وري پوء کيل جيڪو آ سميٽي پاڻ هڪڙو ٿو ٿي وڃي. چئو هري رام. ڏاڍي سندر ستگرن جي واڻي جيڪي اسان کي سمجهائي ٿي ڪي ڏسو ڀائي، پرماتما اهي جيئن هڪڙو ڪوئي فلم ٺاهيندو آ ڊائريڪٽر، ها نه، فلم ڪرتا، تيئن ڀڳوان به هي سنسار بڻايو آ، رچنا ڪئي آ ڀڳوان، هي کيل بڻايو آ، مايا جا ڪئي کيل هن سنسار ۾ هلي رهيا آهن، جيڪي اسان توهان سڀ به ڏسي رهيا آهيون، پر اهي بڻايل ڀڳوان جا آهن، سڀ بڻايل ڀڳوان جو آ ۽ ڀڳوان پاڻ ڏسي رهيا آهن. پوء بس سمي ايندو آ ته کيل سميٽي يعني وري پرلئه ڪري ڀڳوان سڀ ڪجهه کيچي وٺندا آهن، پاڻ اڪيلا ٿي ويندا آهن. وري پوء اهو ئي ڀڳوان وري سرشٽيء جي رچنا ڪندا آهن، وري اهو کيل ٺاهيندا آهن. چئو رام. پرماتما جي لاء ته اهو ڪوئي وڏي ڳالهه ناهي، تڏهن ته هتي ستگرن کيل لکيو آهي، آپن کيل آپ ڪر ديکي. چئو جي شري ڪرشن. ها نه، اهي انسانن جي لاء ڏاڍي وڏي ڳالهيون آهن، پر پرماتما جي لاء ته اهي ڪوئي وڏي ڳالهه ناهي. سڀنين کان وڏو کيل ڀڳوان هي سرشٽي جيڪي بڻائي، وري اهڙا اهڙا هن ۾ ڀڳوان غضب جا اهي ڪرتب رکيا آهن، کيل رکيا آهن. توهان ڏسو ڀڳوان ايڏي رچنا ڪئي، هر انسان جيڪو آهي اهو ڪجهه الڳ آهي. ها نه، هر انسان جيڪو آهي اهو ڪجهه نه ڪجهه الڳ ئي آهي. ڀلي توهان کي 100 ڳالهيون هڪ ٻئي ۾ نظر اينديون ڪي ڀائي ها هن ۾ به هيء ڳالهه آهي، هن ۾ به هيء ڳالهه آهي، پر هڪڙي ڳالهه ته الڳ به نظر ايندي. چئو جي شري ڪرشن. هيء ڀڳوان جي ادڀت ليلا ناهي؟ اربين ماڻهو آهن، ڪروڙين کربين ماڻهو آهن هن جڳت ۾، من ڪنهن جو به هڪ جهڙو ناهي، سڀنين جو الڳ. هلو ڪنهن ٻن جو به هڪ جهڙو هجي ته سمجهه ۾ اچي، سڀنين جو الڳ آهي. ڪوئي نه ڪوئي ڪوالٽي، ڪوئي نه ڪوئي گڻ يا اوگڻ اهو اسان کي الڳ ڪري ڇڏيندو آهي. اهي ئي پرماتما جا کيل آهن ۽ ڀڳوان اهو ئي کيل ڏسي رهيا آهن. چئو جي شري ڪرشن. باقي ڪري ته سڀ ڀڳوان ئي رهيا آهن. اندر ته سڀنين جي اهو پرماتما ئي ويٺو آهي. ستگرن پنهنجي واڻي ۾ لکيو آهي نه، سڀئي گهٽ رام بولي. رام بنا ڪو بولي ري. رام جي بنا، پرڀوء جي بنا ٻيو ڪير ٿي سگهندو آهي؟ سڀنين جي گهٽ ۾ اهو ئي آهي. چئو جي شري ڪرشن. ۽ اهو کيل ڪري رهيو آهي. مون کي ڀڳت جو نالو ياد نٿو اچي، پر ڪنهن ڀڳت کان هڪڙي سنتن پڇيو، مهاڀارت جي سمي جي گهٽنا، مهاڀارت جو يڌ جڏهن ٿي ويو، تڏهن ڀڳتن کان پڇيو ڪي ڀائي ٻڌايو توهان مهاڀارت جي چرچا ٻڌي ڏٺي ته سڀنين کان بڙهيا يڌ ڪنهن ڪيو؟ ارجن مهاراج ڪيو، ڀيمسين ڪيو، يڌشٺر مهاراج ڪيو، دريوڌن ڪيو، ڀيشم پتامه ڪيو، ڪنهن ڪيو سڀنين کان سٺو يڌ؟ ڪرڻ ڪيو؟ ته ڪنهن ڪجهه جواب ڏنو، ڪنهن ڪجهه جواب ڏنو، ڪنهن چيو سائين ڀيمسين ڏاڍو بڙهيا يڌ ڪيو. ڪنهن چيو نه نه، جن کي اکشا مرتيو جو وردان ڀيشم پتامه انهن ڏاڍو سندر يڌ ڪيو. ڪنهن چيو نه سائين ڪرڻ ڏاڍو بڙهيا يڌ ڪيو. ڪنهن چيو نه ارجن مهاراج يڌ ڪيو. ڪنهن ڪجهه ڪنهن ڪجهه چيو. هڪڙي ڀڳت کان پڇيائون ڀئي توهان جي حساب سان مهاڀارت جو يڌ سڀنين کان سٺو ڪير لڙيو؟ त उहे खिलण लॻा। चई सभिनीनि खां सुठो केरु लड़ियो? यानी ॿ ॼणा हुजनि त मां तव्हांखे ॿुधायां, टे ॼणा हुजनि त मां तव्हांखे हिकु ॿुधायां। मतिलबु चई हुयो ई हिकिड़ो। चओ जय श्री कृष्ण, हुया ई श्री कृष्ण। ऐं सभिनीनि खां सुठो उहे ई लड़िया, उन्हनि खां बिना त कोई महाभारत जो युद्ध लड़ी नथो सघे उन्हनि खां सुठो। चई भैया कमाल थो करे, भॻवान त कोई शस्त्र अस्त्र बि न हलाया। हा, हिकु बार भॻवान शस्त्र खयो, पर बाक़ी समय त रथ ते ई हुया भॻवान। चओ हरे राम। उहो बि पंहिंजे भक्त जो जेको आहे मान वधाइण जे लाइ उनजो जेको प्रण हुयो कि भाई मां भॻवान खां शस्त्र खणाईंदुमि त भॻवान शस्त्र खयां, बाक़ी त भॻवान लड़ाई न कई आहे। पूरो महाभारत जो युद्ध त गीता जो ज्ञान हलियो आहे, भॻवान त केवल ज्ञान जी चर्चा कई आहे। चओ हरे राम। तॾहिं उन्हनि भक्तनि ॾाढो सुंदर जवाबु ॾिनो। चयो न भैया, सभिनीनि जे घट में वेही करे उहो कृष्ण ई त हुयो जेको इहो खेल करे रहियो हुयो। उहो न हुजे हा त पोइ खेल बि न थी सघे हा। सभिनीनि जे घट में उहो ई वेठो आहे। अरे असली युद्ध त भॻवान कयो। तव्हां चओ था कि उन कोई शस्त्र न खयां, उन कोई अस्त्र न खयां, उन कोई प्रहार न कयो, उहे रणभूमि में न आया, कंहिंखे घायल न कयूं, कंहिंखे मारियऊं न। अरे भैया, उन्हनि वटि त सभिनीनि खां वॾो शस्त्र हुयो। कहिड़ो शस्त्र? तॾहिं भक्तनि जवाबु ॾिनो कि उन्हनि जी मुस्कुराहट जेकी आहे उहो ई सभिनीनि खां वॾो शस्त्र आहे। चओ राम। उहे परमात्मा आहिनि, उन्हनि इहो खेल कयो आहे। हिते बि सतगुरु इहो ई सम्झाइनि था, आपन खेल आप कर देखे। बेअंत बेअंत महिमा आहे सतगुरुनि जी, बेअंत महिमा आहे प्रभु परमात्मा जी, ऐं बेअंत महिमा आहे भॻवान जे भक्तीअ जी। चओ जय श्री कृष्ण। भक्ति करे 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 हे जीव जेको आहे एॾो ऊंचो थी वेंदो आहे, एॾो ऊंचो थी वेंदो आहे। कल्ह गुरबाणी ॻाईसीं त हुन गुरबाणी में बि ईअं ई अर्थ सतगुरुनि सम्झायो आहे कि भैया उन अगरि ऊंचे खे पाइणो आहे, अगरि उन ऊंचे जी महिमा सम्झणी आहे त असांखे बि भक्ति करे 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 पहिरियों ऊंचो थियणो पवंदो। ऐं पोइ बि महिमा पूरी सम्झ में न ईंदी, छो जो हुनजी महिमा बेअंत आहे, बेअंत आहे। चओ हरे राम। पर हा, कुझु कृपा ज़रूरु महसूसु थींदी भॻवान जी। श्री कृष्ण गोविंद, श्री कृष्ण गोविंद। त सतगुरु इहो ई सम्झाइनि था, भाई हे परमात्मा जा सभु जेके खेल आहिनि भॻवान बणाया आहिनि, इन खेल में असांखे छा करिणो आहे भाई? हे जेको भॻवान खेल बणायो आहे, भागीदारी त भॻवान असांखे बि ॾिनी आहे, शामिल त भॻवान असांखे बि कयो आहे। इन खेल में अगरि असांखे अॻिते वधणो आहे, इन खेल में प्रभुअ जी कृपा महसूसु करणी आहे, त सभिनीनि खां सरल में सरल उपाइ कि उन प्रभुअ जा असां गुण ॻायूं, भक्ति कयूं, सेवा कयूं, नाम जपियूं, सतगुरुनि जे दर जी हाज़िरी लॻायूं। बसि इहो ई सभिनीनि खां उत्तम में उत्तम मार्ग आहे। अचो महिमा ॻायूं प्रेम सां मिली करे। बेअंता बेअंत गुण तेरे, बेअंता बेअंत गुण तेरे, केतक गावा राम, केतक गावा राम, बेअंता बेअंत गुण तेरे, जी बेअंता बेअंत गुण तेरे। सभई ॻायो प्रेम सां। बेअंता बेअंत गुण तेरे, बेअंता। चरणा, तेरे चरण धूल, तेरे चरणा, तेरे चरण धूल। बड़ भागी पावा राम, बड़ भागी पावा राम, बड़ भागी पावा राम, बड़ भागी पावा राम। के तक गावा राम, के तक गावा राम। बेअंता बेअंत गुण तेरे जी बेअंता बेअंत गुण तेरे। हरि धूरी नाय मैल गवाय, मैल गवाए। जन्म मरण दुख लाथे, जन्म मरण दुख लाथे। अंतर बाहर सदा हदूरे, अंतर बाहर सदा हदूरे। परमेश्वर प्रभ साथे, परमेश्वर प्रभ साथे। के तक गावा राम, के तक गावा राम। बेअंता बेअंत गुण तेरे जी बेअंता बेअंत गुण तेरे। मिटे दुख कल्याण कीर्तन, मिटे दुख कल्याण कीर्तन। हे गुरबाणी जी हिन पंक्ति खे कोई सम्झी वञे भाई। असां कई बार हीअ गुरबाणी ॻाई आहे, हिन पंक्ति ते तव्हांखे बार बार ज़ोर ॾींदा आहियूं की सम्झो सतगुरु छा था चवनि। चवनि था हर दुख मिटिजी सघंदो आहे, तव्हांजो कल्याण थी सघंदो आहे। अरे एॾो वॾो दुख आहे जनम मरण जो, चवनि था उहो बि कटिजी वेंदो जनम मरण जो। कीअं? चवनि था कोई भॻवान नाम जो कीर्तन करे, मिटे दुख कल्याण कीर्तन, बहर जोन न पावां। जेके कीर्तन कंदा रोज़, चवनि था उहे पोइ जनम मरण में ई न ईंदा आहिनि, सभु उन्हनि जा दुख मिटिजी वेंदा आहिनि। केवल ॻायूं न भाई, असां हिन महिमा खे सम्झूं, वीचार कयूं की सतगुरनि इहे वचन असांजे लाइ चया आहिनि। मिटे दुख कल्याण कीर्तन, मिटे दुख कल्याण कीर्तन। बहुर जोन ना पावा, बहुर जोन ना पावा। बिनवंत नानक गुर शरण तरिए, बिनवंत नानक गुर शरण तरिए। अपने प्रभ भावा, अपने प्रभ गावा राम। केतक गावा राम। बेअंता बेअंत गुण तेरे। हाँ बेअंता बेअंत गुण तेरे। तेरे बेअंता बेअंत गुण तेरे। जी बेअंता बेअंत गुण तेरे। केतक गावा राम। केतक गावा राम। जी बेअंता बेअंत गुण तेरे। तेरे बेअंता बेअंत गुण तेरे। बेअंता बेअंत गुण तेरे। हाँ बेअंता बेअंत गुण तेरे। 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 बोलो सद्गुरुदेव भगवान भगवान की जय। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव। गुरूअ जी कृपा सां सतगुरु चवनि था, गुरूअ जे शरण में रही करे कोई भगवान जे भक्ति जो भाव पाए वठे, कीर्तन करे वठे, त बसि उनजो कल्याण ही कल्याण थींदो। भाई ॾिसो, भॻवान हिन खेल में त असांखे बि शामिल कयो आहे, हा न? ऐं भॻवान अगरि रचना कई आहे, असां बि त हिन खेल जा ई हिसा आहियूं। बचणो आहे अगरि भॻवान जी माया खां त भॻवान जी शरण वठूं। ऐं हीअ शरण कंहिं विरले खे ई मिलंदी आहे भईया। हिते सतगुरनि सम्झायो आहे, तेरे चरणा तेरे चरण धूल वॾ भागी पावा राम। चवनि था तुंहिंजा चरण ऐं तुंहिंजे चरणनि जी धूल कंहिं वॾ भाॻीअ खे ई मिलंदी आहे, एॾी सरलता सां न मिलंदी आहे भाई। चओ हरे राम। उन प्रभु परमात्मा जा असां गुण ॻायूं जंहिंजी महिमा बेअंत आहे, बेअंत आहे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव। वरी बि तव्हां मनन कजो साध संगत जी, अनेक भाव अर्थ ज्ञान भक्ति असांखे सतगुरुनि जी कृपा सां ज़रूरु मिले, ज़रूरु मिले। अचो प्रेम सां मिली।